मास्टर मंज़ूर जी वरसी के अॼु मुकम्मल 10 साल गुज़री विया, पर अफ़सोस जो हुन जी वरसी सक़ाफ़त खाते न मल्हाई। चइजे त मास्टर मंज़ूर सिंध जो हिकु भलोड़ फ़नकार हुयो। जीअं त हुन जो जेको ॻायल गीत हुयो, जंहिंजा कुझु ॿोल हुया, हर जाइ पहिरीं हर महफ़िल में मूंखे तुंहिंजी कमी महसूस थी थिए। इहो जेको मास्टर मंज़ूर जो कलाम हुयो, KTN ते हलियो हुयो ऐं इन ई गाने मां मास्टर मंज़ूर खे तमामु घणी इज़त ऐं शोहरत पिणु मिली। मास्टर मंज़ूर पंहिंजे एल्बम मां केतिरा ई गाना त रिलीज़ कराया, पर उन्हनि एल्बम मां मास्टर मंज़ूर जो इहो कलाम तमामु घणो वायरल ऐं मशहूरु थी वियो। ऐं नाज़रीन, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त इहो ई गानो वाहिद हुयो जंहिं मास्टर मंज़ूर जी इज़त ऐं शोहरत खे आसमान जी बुलंदियुनि ताईं पहुचायो। मास्टर मंज़ूर सिंध जो अहिड़ो वाहिद फ़नकार हुयो जंहिंखे अॼु बि पंहिंजा परस्तार यादि करे ऐं उन जी वरसी मल्हाए रहिया आहिनि। पर अफ़सोस सां चइजे थो त मास्टर मंज़ूर पंहिंजो पाण खे पंहिंजी मुंद खां अॻु मारे छॾियो। मास्टर मंज़ूर जा 100 खां वधीक एल्बम रिलीज़ थियल आहिनि ऐं जीअं त हुन जेके पंहिंजा काफ़ी एल्बम नाज़ प्रोडक्शन खे पिणु ॾिना हुया। नाज़रीन, मास्टर मंज़ूर खे अॼु जोके ताईं पंहिंजा परस्तार विसारे त न सघिया, पर अफ़सोस जो मास्टर मंज़ूर जो मौत अफ़सानो बणियल आहे। हाणे मां तव्हांखे मास्टर मंज़ूर जी लाइफ बाबति शेर ॿुधाए तव्हां खां इजाज़त वठंदुसि। मार पवई मौत, मारियई अहिड़ा घोट जंहिंजी मुंद न हुई मरण जी।